लान तो भिंदोल, महू ला दू चार ठो गुपचुप खिला, बढ़िया खट्टा मीठा अउ दही डाल के खिलाबे भाई। लेकिन अउ तैं रे कलुआ, तैं का वाला खाबे तेला बता। तैं ह ना भिंदोल भाई, मोर गुपचुप में सब चीज डाल देबे, बस दही बस मत डालबे, काबर के मैं दही खात खात असकटिया गे हंव, मोर घर में तो बिकट दही। अउ तैं तो जानत भी हस, मही तो तोला ला के दही देथंव। हाँ यार कलुआ, तैं तो सही कथस, दही ला तो तहीं लाथस। न बे कलुआ, न तोर इहाँ गाय हे, न ही भैंसी हे, त साले तैं दही कहाँ ले पाथस? अच्छा खेसवा, तैं तो सही कथस, न ही मोर इहाँ गाय हे, न ही भैंसी हे, लेकिन मोर इहाँ कुतिया ते हे, जेन चार पिला जनमे हे। भिंदोल भाई, भिंदोल भाई, मैं ह सुने हंव आजकल तैं ह ओ तिरपटहिन के टूरी के चक्कर म उंकर गली के भारी चक्कर लगावत रहिथस। इसना तोला कोन कहि दिस बे? मोला कोई के गली के चक्कर लगाए के जरूरत नइ पड़े बेटा, टूरी मन मोर पीछू खुद भागथे। देख मोर बॉडी ला, सन्नी देओल वाला। देखत हस, ए 2.5 किलो के हाथ ला, कोन टूरी इंप्रेस नइ होही बे मोर से? तैं सही कहे यार, का तोर बॉडी हे, गोंदैला भांटा कस, गोल मटोल। तैं का खा के अपन बॉडी ला बनाए हस रे? ज्यादा कुछ नहीं, बस सुबह शाम कुकरी पोटी खाथंव। 20 रुपया में 1.5 किलो लाव, माई पिल्ला खाव। तभे तो हमन के पूरा माई पिल्ला के बॉडी अइसे हे, गोंदैला भांटा कस। मैं का जानंव भैया, कुकरी पोटी में एतका शक्ति हे कहिके, नहीं तो साले का मैं कुकरी छोड़ के पोटी खाए बर चालू कर देतेंव। तो हो अइसे हे कहि कहिके, तैं सोचत मत रह बेटा, कुकरी पोटी मैं कभू नइ खांव, तहीं खा साले भैंसा। शरीर बस ला अइसे हे बनाए हे, के साले दिमागो का बढ़ाए हे बे भका। दिमागो बढ़ गे हे ना, पूछ के तो देख, तुरंत बताहूं खट्टा खट। अरे दादा रे, तोला अपन ऊपर भारी कॉन्फिडेंस हे रे, अब होबो काबर नइ करही भैया, कुकरी पोटी जो खाथस। चल तो, ले ठीक फिर बता, I am going to toilet ला हिंदी ट्रांसलेट कर। मैं हगने जा रहा हूँ। साले, तैं पहिली हगे के आ जा, ओकर बाद तैं बताबे, नहीं तो एमे हाथ डारबे। ते मोला हगास वगास नइ लगत हे गा, तैं पूछे त ओकर हिंदी बताए हंव। अब मैं जांव? तैं अइसे कइसे जाबे? एकर जवाब दे के जा। अरे बोले तो, मैं हगने जा रहा हूँ कहिके। फिर कहे बे, मैं हगने जा रहा हूँ कहिके। साले नहीं तो, तैं जब तक जवाब नइ देबे, तब तक तोला मैं हगन नइ दंव। हे भगवान, एला कोन समझाए रे? का बतांव मैं तोला रे खरखेसवा? नइ जवाब दे सकस, त भगवान का याद मत कर। चल ठीक हे भई के छोड़। ले मोर बाप, मैं छोड़ दियों। अइसे भी मैं पकड़ेच कहाँ हंव? पकड़े रहिहूं त तो मैं ही पागल हो जाहूं। तभे कहिथंव बे मैं ह, ज्यादा स्मार्ट बने के कोशिश मत कर, ठीक हे? देखे ना, हगना निकल गे ना। चल अब बता, बहुत दिन बाद दिखे हस, आजकल का करत हस तेला? अरे बस, गुपचुप दुकान के ना धंधा चालू करे हंव नवा नवा, खटारा चौक म। ए दादा रे, मुंह म पानी आ गे रे, गुपचुप के नाम सुन के। मैं खाए बर आहूं का भाई तोर दुकान? आबे न बे, बिक्कट मजा आही। शाम के 4 बजे आबे, ओतके टाइम ना भीड़ तको रहिथे। अबे एक से एक टूरी मन ना कटोरी धर के मोर ठेला म लाइन लगाए रहिथे। तैं तो चटरहा टाइप हस बे, साले बिक्कट मजा लेवत होबे। मैं का मजा लूहूं रे खरखेसवा, मजा तो मोला सिर्फ ओतके टाइम आथे, जेतका टाइम ए एटीट्यूड दिखाने वाले टूरी मन कटोरी ला धर के भिखारिन के तरह गुपचुप के इंतजार करत रहिथे त। तैं सही कहे रे भिंदोल भाई, एती बर तो झोला ह नइ धरे जाय उंकर लंग। अउ गुपचुप दुकान म घंटों घंटा कटोरी के धर के खड़ा हो जाही त उंकर बेइज्जती नइ होवय। चल ले, ठीक हे रे खरखेसवा, मैं जात हंव घर रे, दुकान खोले के तैयारी करहूं। ले ले, निकल। गुपचुप वाले, गुपचुप वाले, आवा गुपचुप लेवा, गुपचुप खा के मजा उड़ावा। खट्टा मीठा गुपचुप, दही वाला गुपचुप, खावा चुप चुप। अमली पानी डार के, धनिया पत्ती मार के। हगा, हगा, 10 रुपए के दही वाला गुपचुप कइसे दिए? 10 रुपए के गुपचुप दू ठो वाला भी हे अउ चार ठो वाला भी हे। कोन सा चाहिए तेला बता। दूनों में का अंतर हे? अंतर बहुत हे, खाबे तो जानबे। 10 रुपए के दू ठो वाला गुपचुप में क्वालिटी ए हे कि देत समय मैं ह ना हाथ में पन्नी बांध के दूहूं, अउ 10 रुपए के चार ठो वाला में पन्नी वन्नी नइ बांधंव हाथ में, सीधा खटाई पानी में चुबुक चुबुक हाथ ल बोरिहंव। दूनों में सबसे ज्यादा स्वाद कामा रही? स्वाद तो ज्यादा 10 रुपए के चार ठो वाला में रही। अइसे कइसे चार ठो वाला में स्वाद ज्यादा रही? वो तो दू ठो वाला में होना चाहिए ना। अरे टूरी हैप्पी कटिंग वाली, मैं तोला का समझावंव वो, तैं नइ समझत बात ला। 10 रुपए के चार ठो वाला गुपचुप ह स्वादिष्ट एकर वजह से रही, मैं बतात हंव सुन। काबर के मैं हाथ में पन्नी नइ बांधंव, जेकर वजह से मोर हाथ के स्वादिष्ट माल मटेरियल ह गोंदली अउ आलू के संग में मिक्सिंग हो जाही, तभे तो तुमन ला बने लागही। हव, बटबटही चार ठो वाला खाही, खा लेथन, बने तो लागही कहत हे, अउ वइसे भी 10 के चार देथे। दे गा, 10 के चार ठो वाला दे। त दूनों जने ला 10-10 के खवा दो। अहो, अहो, दे 10-10 के। लेवा कटोरी पकड़ा, दूनों के दूनों। आहा हा हा, तोर गुपचुप ह मस्त लगत हे गा। तब अउ खा लेवन वो 10-10 के। ले बना दे तो 10-10 के अउ, काबर तोर इच्छा रहे। अउ सुन, एदर दही का बने डालबे, दही में कंजूसाई कर देथस। अरे बनात हों, बनात हों, तुमन बर अइसे गुपचुप बनाहूँ, बार बार खोजत आहू। तुमन नइ जानत रहा का वो, ए भिंडोल भाई के गुपचुप ह पूरा छत्तीसगढ़ में मशहूर हे तेला? नइ जानत रहेन हमन, नइ तो तोरे जन गुपचुप खा बातेन। अरे और भिंडोल भाई, धंधा पानी कइसे चलत हे? अरे खरखेसवा भाई आ गे, तुमन के कृपा से बड़ा चकाचक चलत हे भाई रे। लान तो भिंडोल, महू ला दू चार ठो गुपचुप खिला, बढ़िया खट्टा मीठा दही डाल के खिलाबे भाई लेकिन। अउ तैं रे कलुआ, तैं का वाला खाबे तेला बता। तैं हे ना भिंडोल भाई, मोर गुपचुप में सब चीज डाल देबे, बस दही बस मत डालबे, काबर के मैं दही खात खात असकटिया गे हूँ, मोर घर में तो बिकट दही। अउ तैं तो जानत भी हस, मही तो तोला ला के दही देथों। हाँ यार कलुआ, तैं तो सही कहत हस, दही ला तो तहीं लात हस। न बे कलुआ, न तोर इहाँ गाय हे, न ही भैंसी हे, त साले तैं दही कहाँ ले पाथस? हाँ खरखेसवा, तैं तो सही कहत हस, न ही मोर इहाँ गाय हे, न ही भैंसी हे, लेकिन मोर इहाँ कुतिया ते हे, जेन चार पिला जनमे हे। साले कलुआ, तैं हमन ला कुतिया दूध के दही खवात हस। तो कइसे करबे यार खरखेसवा, हमर इहाँ तो कुतिया चार पिला जनमे हे, अउ बिक्कट न दूध देथे वो ह। अब दूध ला हमन नइ खा सकन, तो दही जमाए ला तो पड़ी जाथे। ई दाई, मैं काय वाला गुपचुप खा डरे हूँ, नइ बाँचों लगत हे।